जय श्री कृष्ण। आज हम सुनने जा रहे हैं सीता माता दावड़ी की राम कथा। एक दिन राम जी, लक्ष्मण जी, सीता जी माता पिता री आज्ञा सूं वनवास पधारिया। गंगा कीनी, गोमती कीनी, तर्पण कीना। लक्ष्मण जी कियो, भगवान आज्ञा दो तो फल फूल तोड़न लाऊं। भगवान आज्ञा दीधी, फल फूल तोड़न लाया, सीता माता रे पास धरिया। सीता माता चार पातल परूसी, राम जी री, लक्ष्मण जी री, सीता जी री, गौ माता री। राम जी री राम जी उठा लीधी, लक्ष्मण जी री लक्ष्मण जी उठा लीधी, गौ माता री गौ माता ने दे दीधी। सीता माता पतल उठावे कोनी, के मारे राम कथा केनी है। राम जी कियो, मने के दो। के आप किकर को, आप मारा पति देव हो। लक्ष्मण जी कियो, मने के दो। के आप किकर को, आप मारा साथी सुत्या देवर हो। लगाया री बात लगाया सामले, नीचे सामो दियो, जमीन कुचरी, नीचे सोना री नगरी निकली, सोना रा महल देखिया, सोना रा कांगरा देखिया, अधरमी राजा फरता देखिया, कटे कलह देखियो, कटे कलश देखियो। सीता जी रो मन तो लाग्यो कोनी, तलाब री तीर माथे जाइन विराजिया। वटे आईगी पनियार ने कियो, बाई राम राम। धन री छिचोरी, अभिमान री भरियोरी, राम राम केवे कोनी। एक दावड़ी आई, दावड़ी ने कियो, बाई राम राम, मारी राम कथा हुणे कई? केड़ी थारी राम कथा, मारे तो मोड़ो वे, घरे जाऊं। ए बाई, मारा राम जी ने लक्ष्मण जी भूखा है। केड़ा थारा राम जी ने केड़ा थारा लक्ष्मण जी? मूं तो मारे घरे जाऊं, मोड़ो वेरो, माँ हेड़ा लेवे है। घरे गी, माँ माँ मारे बेवड़ो उतारे। ए बाई, खोटा ही कपड़ा, खोटा ही गेना, खोटा ही चरा, खोटा ही डाना, कटू लाई, कई वेग पड़ियो थाने में? माँ मने तो कई ठा कोनी, तलाब री तीर माथे एक सुंदरी बैठी ही, मैं वणी री राम कथा नी सुनी। ए बाई, राम जी री रानी जग री धनियानी अपने देश पधारी, राम जी रो नाम उठ जासी, नोई निधि 13 सिद्ध हो जासी। जा पाछी जा। माँ मूं तो पाछी जाऊं कोनी। बहू कियो, माजी माजी मूं जाऊं। जा बेटा तू जा, खोटा ही कपड़ा, खोटा ही गेना, खोटा ही चरा, खोटा ही डाना लेती जा। तलाब री तीर माथे गई, बेवड़ो माजे धोवे न भरे न खाली करे, बेवड़ो माजे धोवे न भरे न खाली करे। कई बाई सुंदरी, थारे घरे काम कोनी कई? नी माताजी, मूं तो मारो काम करे न आई। ए बाई, थे मने माता केन बतलाई, थारे माथे सनेह घणो, हिवड़ो हुलसियो, तू मारी राम कथा हुणे कई? हाँ माताजी, क्यों नी हुणूं, राम ध्याऊं, राम मनाऊं, राम कहे परदेसा जाऊं। चंदन चौकी मोतिया रा हार, राम कथा मारे हिवड़े रो आधार। ए बाई, थे मारा पांचों में पत राखी, भगवान थारा पचासों में पत राखे। थे मारी मृत्यु लोक में सहायता कीधी, भगवान थारा स्वर्ग लोक में सहायता करे। थे मारा लक्ष्मण भूखा ने जिमाया, भगवान थने सातों स्वर्ग रा सुख दे। सीता माता राम कथा केवे, दावड़ी राम कथा सुने है। आवो राम, बैठो राम, जल बजारी लाई राम, केला दातन लाई राम, सापड़ो पधरावो राम, जगलिया टोपी लाई राम, कड़ा कलंकी लाई राम, कड़ा कलंकी पेरो राम, माखन मिश्री लाई राम, माखन मिश्री अरोगो राम, सोन सिंहासन विराजो राम, झालर टिकोरा लाई राम, झालर टिकोरा बजाऊं राम, शंख ध्वनि हुई राम, लुन लुन पावां लागू राम, हिचकी हीरो सोवे राम, निरखत रा मन मोवे राम, चरणां में चित लीजो राम, चरणां में ले लीजो राम, दूध कटोरा लाई राम, दूध कटोरा अरोगो राम, अंजना चरखी परोसो राम, रुच रुच भोग लगाओ राम, खाटो मीठो कीजो राम, चरखो फरको कीजो राम, जो भावे जो लीजो राम, जल बजारी लाई राम, आचमन कर लीजो राम, हाथ मुंडा पोछो राम, हिंगलू डोला डालू राम, पुष्पन सेज बिछाओ राम, अंतरियो छिटकाओ राम, सीता रानी चरण दबावे, सुख भरी निंदा पोढ़ो राम, हाजर पंखो डोलू राम, थामे राम, मामे राम, घट घट में राम राम, बोलो पंछी राम राम, खाली जिभ्या कई काम, मुख पे तुलसिया जब बोलो राम राम। राम कथा पूरी वी, दावड़ी अपने घरे जावा लागी। सीता जी अपने गला रो हार खोलीन दीधो है, दावड़ी पेरीन घरे गई। माताजी, माताजी, मारो बेवड़ो उतारो। ए बाई, हीरा रा कपड़ा, हीरा रा गेणा, हीरा रा चरा, हीरा रा ईडाना कटू लई? राजा जी सुनेला तो दंड देला। नी माताजी, मूं तो मारे राम कथा सुनी नी। वाह बेटा, रोज जाया करो, नरा नरा दन हुई गया राम कथा सुनवा जाता जाता। दावड़ी सीता माता ने कियो, माताजी, मने एंडो पालन बताओ। माताजी कियो, सात लाडू लाजे, एक नारियल लाजे, सात भाग करजे, एक तलाब तीर माथे खाडो खोदीन धरीजे, तलाब बंधावे जतो धर्म वेला, एक मंदिर माथे धरजे, मंदिर चुनावे जतो धर्म वेला, एक भागवत माथे धरजे, भागवत वंचावे जतरो धर्म वेला, एक तुलसिया माथे धरजे, तुलसिया परणावे जतरो धर्म वेला, एक सूरज भगवान सामे 33 कोटि देवी देवता रे भोग लगाइन पाई लीजे, एक कुंवारी कन्या ने दीजे, कुंवारी कन्या परणावे जतरो धर्म वेला, एक ब्राह्मण दीजे, ब्राह्मण जिमावे जतरो धर्म वेला, अतरो धर्म वेला। बात दौड़ी दौड़ी गी है, दौड़ी दौड़ी गी है, सात लाडू लाई है, एक नारियल लाई है, सात भाग कीधा, एक वे तीर माथे खाडो खोदीन धरी दीधो, एक मंदिर माथे धरियो, एक भागवत माथे धरियो, एक तुलसिया माथे धरियो, एक कुंवारी कन्या ने दीधो, एक ब्राह्मण दीधो, एक सूरज भगवान सामे 33 कोटि देवी देवता रे भोग लगाइन पाई लीधो। दावड़ी गी है, माताजी, मैं अंडो पालन कर दीधो। वाह बेटा, घरे जा, 7 दिन बाद सरगू विमान आवेला। 7 दिन बाद सरगू रिमतो जिमतो विमान आयो। चालो सासू जी, विमान आयो। ए बाई, एकली कीकर चालूं? थारा ससरा जी ने ले ले, माता पिता ने ले ले, कुटुंब ने ले ले, सगा सोई ने ले ले, अड़ोसी पड़ोसी ने ले ले, सबने विमान में बिठाई लीधा। विमान तो खाली रो खाली, भरे कोनी। बाई जी आया, भाभी भाभी, माने बिठाई लो। सांप खावे, बिच्छू खावे, वे तने नी बैठे है। माजी माजी, मारे बाईसा ने बिठाई लो। ए बाई, थारा बाईसा में मिजाज घणो, घमंड घणो, अभिमान री भरियोरी भारी वे, विमान काचा सूत रो बनियोरो, टूट जासी। भाभी कियो, बाईसा थानी करनी था जाओ, मैं जावां मारी करनी। बावड़ी जोड़ा समेत आगे बैठी है। सरग रा दरवाजा खुली गया। नाग देवता लेवा ने पधारिया। कुण कुण पधारिया? राम जी पधारिया, लक्ष्मण जी पधारिया, भरत जी पधारिया, शत्रुघ्न जी पधारिया, अगस्त जी पधारिया, धर्मराजा जी पधारिया, 33 कोटि देवी देवता पधारिया। दावड़ी ने ऊंचा आसन पर विराजमान करी है। देवता लोग कपूर री आरती करे। सब लोग पूछवा लागा दावड़ी ने, दावड़ी एडा की कर्म कीधा, की गीता पुराण भागवत रामायण पाठ कीधा, कई यज्ञ पुराण कीधा, जो थाने अतरा ऊंचा आसन मिलिया न सरग मिलिया? दावड़ी कियो, मने तो कई ठा कोनी, मैं तो सीता राम रे मुख सूं राम कथा सुनी है। दावड़ी राम कथा केवे है, देवता राम कथा सुने है। राम कथा पूरी हुई, देवता लोग पधारवा लागा। दावड़ी ने कियो, दावड़ी मांग, कई वर मांगे? दावड़ी कियो, मने सातों सरग रा सुख मिली गया, अबे मारे कई बाकी नी रियो, कई मांगू? देवता कियो, नी दावड़ी, कई तो मांगणो पड़ी। दावड़ी कियो, सीता माता री कियोड़ी कथा कोई केवेला, कोई सुनेला, कोई कियोड़ी रो फल देला, कोई सात बार राम कथा, राम कथा, राम कथा, राम कथा, राम कथा, राम कथा, राम कथा केवेला, भगवान वने मारे समान सब सुख देला। भगवान तथास्तु केन पधारी गया। बोलो दावड़ी की जय, गावड़ी की जय, सीता की जय, राम की जय।